राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी हसनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे? तो टेम करा 9 ना का हो गया होगा, 8:30 होए हैं। वीडियो भी शुरू कर लिया मखा। कल भी ना पड़ री, कल वीडियो थी लेकिन पड़ी नहीं, तैयार नहीं हो री थी। और बस क्यां में बिचले रही बेरा कोनी, वो फिर तैयार होए बिना पड़े क्यूकर ती, टाल ए बन गई। फिर आज घेरांगे उन काल आले नै, या आज करांगे इसनै तड़कै, तो फिर एक एक दिन लेट चालेंगी। और इब तैयारी कर रहे हैं रोटी टुक्कै की। चटनी घोटण लाग रही है हिताक्षी कुंडी में, और कति नीचे तो पकड़ेगी सोटे नै जमा। ये देखो, सही कट कट ला रही है ना। कचरियां की चटनी बनावांगे और कढ़ी और बाजरे की रोटी। कचरी दे दूं? ए, ये तेरे कानी आली गेरी है, नरम नरम सैं ये। हाँ, ये नरम नरम कुट जाएंगी तावली। फिर भी तैयारी कर ली थी आड़ै कढ़ी बनाण की चूल्हा के ऊपर। बालक बोले, बाजरे की रोटी पो दे और कढ़ी बना दे भरमाली। तो मखा भाई चूल्हे में आग बाळां, इस पर स्वाद लागेंगी, ना तो इब ताईं बाळ्या कोन था चूल्हा। एक की खातर के माणस चूल्हा बाळै, के करै के नहीं, टाल कर राखी थी। फिर तसला भरया धरया था, एक छोटी छोटी ये छत होया करै ना इनकी, वो थी बड़ी बड़ी सारी एक लो धर राखी हैं, तो इनम काम चल गया। पाणी भी ताता हो गया और कढ़ी भी बन गई, रोटी भी बन गई। 2-3 दिन चालैगा मखा यो एक तसला ए। तो या डेगची छूट रही थी उड़ै डेरी में, या ठा के ल्याए फिर दिन में, जा रहे थे जिब ल्या, मखा इसनै ले चालां इब। और किमे साग पात बनाण के काम आ जाएगी। धरया तो कुकर भी सै माटी आला, फिर वो कोनी ध्यान करया, इसमें चढ़ा दिया। और फिर या डेगची छोटी रह गई, कढ़ी घणी घोल दी सीत मतलब, और लकड़ लकड़ बाजै। काढ़ी फिर एक बार, फिर दूसरा वा उबाळ आणे बंद हो ली, रंधणी शुरू हो ली, जब फिर घाली, जब काम चाल्या। मखा पूरी अफरा तफरी मचा दी इसनै तो, कढ़ी नै तो। कढ़ी में उबाळ बहुत तावळा आया करै, फिर दूध कै ढाळ रो अटकी कोन देवै, लेवर जब आ जा, लेवर जब आ जा। और फिर चूल्हा, गैस चूल्हा हो तो भी एक बार मंदी कर दे, एक बार तेज कर दे, इसमें तो बळगी तो वा बळगी, उल्टी फिर हटाऊँ तो मखा या बुझ जाएगी, फिर बळै ना गी। फूकणी फाकणी कोनी थी, चिमटा तो ले लिया गैस आला ए। कई जोट्या में तो फिर तोवा पाया, कढ़ी काढ़ी तो बना दी, चून भे दिया, और फिर वो कोनी पावै। कढ़ी निकलेगी, बताओ अब क्या करें? है मिक्कू? आए रे, फूंक मार दूं? उफ, उफ। बहुत अच्छी बात बताई रे मेरे लड्डू ने तो। हैं? ये नहीं स्याणी स्याणी बात। कौन मारता है? अच्छा, ऐसे ही फूंक मारते हैं तब ये निकलती है। ऐसे बोल रहा था मेरा राजा। रे इन्ना स्याणा बेटा रे, चाले देख लो रे इसके छोटे से मनिए के, फूंक मार दो। क्या कर रहा है ऐसे लेट के? देख रहा है। बड़ा स्याणा बेटा भी मेरा तो। मेरा तो छोटा सा मनिया ज्यादा स्याणा बेटा हो गया, है ना? दादी का ज्यादा ज्यादा लड्डू बन गया ये तो, ठीक है ना? अब जल्दी से कढ़ी बना लेती हूँ, फिर मेरे मन्नू के लिए बाजरे की रोटी बनाऊंगी, ठीक है कोकू? न्यू जी लाग्गै भाई, ज्यूकर इब बालक बैठे अर इब खाण लाग रहे, जब तो पौण खाण नै भी जी करै। साहिल ताईं तो दे दी खाट पै, अर कपिल नै बोल्या, मैं मारूंगा धरती में पसारा। तो मखा गुदड़ी सी बिछा दे बेबे, अर इस पर बैठा दे मखा धरती में। मखा पसारा मारेगा तो खाट पर ना, बोल्या दोनों की रसाई कोनी बैठै। अर मेरा पोतड़ बैठ्या मुड्ढी पै, अर छोटी सी रोटी बना री, अर दादी मेरी सेक द्यो, मैं खाऊंगी, दादी मेरी सेक द्यो, मैं खाऊंगी। एक सी न्यू मचा री, ल्या तो मखा सेकणी ए पड़ेगी तेरी तो बेटा। जब रोटी खाण लागेगी, बोल्या माँ सेक दे, यो धर ल्यो इसका, यो मोलवा बोल दिया करदे पहले तो। छोटे बालक पुआंदे, म्हारा मोलवा पो दे, म्हारा मोलवा पो दे। तो न्यू जमा पूरा जी सा लाग रह्या। बालक बैठे र खावैं र। हिताक्षी पकड़ावै इन्नै घाल घाल के नै, अर मैं अपणा पप्पो की देण लाग री। अर दिन का न्यू ही ना बेरा पटै, कोड बर तो लिकड़ गया, अर कोड बर काम होया, कोड बर ना होया। नींद ना आई। हिताक्षी पास फिर मेरा छूट जाया करै सारा। अच्छा। क्यों नहीं आई नींद? दिन में सोई थी? कल तो सुती थी दिन में, लाली गोली ले थी, जब मेरे को संगती नहीं थी। कल सुती थी। उसे लाली गोली नै कल मेरी हत्या करी। आंखें ना खुलण सारे दिन। भुंडा काम हो गया। कत्ती नींद आई, न्यू मजा पड़े, नींद आंदी। हाँ, कत्ती न्यू आपे आप आंख में से। ना नींद आवे, नींद हो जाए अपना। फिर रात ने कैसे, दिन में सो के रात ने किसी नींद आवे थी? आवे ही कोनी। आगी फिर। शेरां वाली माँ का पिंडल। पिंडल कवच सही हो। कवच? अच्छा, ठीक, ठीक। इसा कोई पीला तार पा देना, तार तो ये खराब हो गई है। फिर रोटी पो खा की, पो की नै हमनै भी खा ली दोनों सासू बहुआं नै। हिताक्षी लागी फिर कासण मांजण नै, और समित्र फिर ऊँ बैठी रही इतनै, फिर या बेबे भी आगी मिलण खातर। अक बालक आ रहे हैं के सारे? मखा हाँ बेबे, सारे आ रहे हैं बालक भी। दिवाली पर तो होए गए इकट्ठे मखा, ना तो कोई सा कित ओड़, कोई सा कित ओड़। मैं न्यू हांसण लागी, न्यू रवां मखा, हम तो सारे न्यारे न्यारे, न्यारे न्यारे मखा, इकट्ठे रहण का मौका बहुत घाट ए मिले सै। तो यो कासणां का छाबड़ा देख ल्यो, कितना बड्डा ठाडा ठुक गया। बर्तन बहुत घणे हों, पूरा रासा रहो। और फिर आड़ै मांजण की रसाई ना बैठै, हिताक्षी मुड्ढी पर बैठेगी और फिर मांजेगी। आए मखा दो तीन दिन बालक रहे तो सारा पाणी खत्म कर गए। मखा खुला बरतणिये तो खुला बरतेंगे। अर आड़ै गाम में बर्तन अपणे देख देख की कि मैं भाई राजभान थोड़े धर रही सूं। ज्यां करके न फेर आगे नानी द्योती गोलू र। गोलू ऐसी शरारती हो रही है। मिन्नड़ की एक बाहण नै कमेंट कर रख्या था कि ब्याही त्याही छोरी का नाम लिया करो बड़सर। मिन्नड़ की को तो बेबे बस या ही बाहण सी पड़ रही है, नाम तो मीनाक्षी है। अर कमाया सा तो कोनी याद रंदा। रोटी टुक्का पो खा के न फेर आगे हम कंता कानी। अड़ै ये बालक आए थे भ्याणी तै, के हम कपड़े कपड़े लेके आए थे, वो दिखाण लाग रहे थे। अरे पोता कंता का लाग रहा शरारत करण, इसकै आगे खड़्या हो के न। अर या पोती सै, या भाई नै ड्रेस देवै के ले तू या पहर ले, पहर के दिखा दे। अर हिताक्षी बैठी अड़ बाहर, घूंघट काढ़ी भीतर बैठ्या जेठ इसका। Our minute new करै, तू आड़ै क्यां तै बैठी है हिताक्षी, भीतर आ जा। फेर पाछै याद आई, बोल्या कंता बोली, क्यों करावै या जेठ बैठे इसका। अर फेर मरगी हांस हांस की न, ए लूसी तू भी जेठ बन गया रे। बोल्या जेठ बन गया मैं भी बेबे, बनाएंगे। मखा बेबे छोटे भाई ब्याहे जाएंगे तो फिर बड़े जेठ आप बनेंगे। तो वो कपड़े कपड़े देखण लाग रहे थे, बूझण लाग रहे थे, यो कै का आया, यो कै का आया, भाई सुथरा है, यो भी बढ़िया है। अड़ै कितोड़ जाऊं उड़ै पूरी हलो हलो माची पावा। अड़ै भी फिर दो बालक मिन्नड़ के, दो लूसी के, अर सारा कुणबा इतोड़ इकट्ठा हो रहा है, एकले रह रह की न इसे बोर हो जाऊं जमा। फिर वा और कम होगी बेटा, मशीन लाग गई, मशीन लाग गई। 3 बजे का टेम हो रहा है बेबे, फिर म्हारे ये बालक काबू नहीं आंदे। एक कपिल की, दो मिन्नड़ की, दो लूसी की। बंद हो लिया। एक लुगाई जितने बालक भी कोनी, पर 12 12 होते। अरे तीन जने के पांच बालक। पांच बालक सर, वो काबू नहीं आ रहे। और राखणी भी पांच है, पांच बालक सर, पांच राखणी है। और फिर भी नहीं बात बन रही। करड़ा काम हो रहा है, वाड़ मूंद दे सर, बेगन तार दे हैं। ना मैं। चलो चलेंगे, आ जाओ। गोलू, चलो चलते हैं। गोलू, ओए गोलू, चलो वहाँ चलेंगे। चलेंगे, आ जाओ। चलो वहाँ पे चलेंगे। चलो, रेडी हो गए तो। चलो, चप्पल पहनो जल्दी। ले तो कितना चाल गोलू में, जब वो तैयार हो जाएगी। रोई उसने तरह गुड्डी जाती जब। हाँ, मन्ना लेके जाती है। हाँ। पीछे, पीछे। चलो, चलो, जल्दी चलो, चलो, सारे, सारे। आज बुलाओ था बेटे वो। या काट दे, आज मत चल छेड़ी। बानू, बेटू छोड़ दे गेट नै, तो आंगली उंगली आ जाएगी थारी। छोड़ो, छोड़ो, इधर आओ। फेर भाई उड़ै धमाक चौकड़ी मचा कै नै, फेर आगे उल्टे ही तोड़, बोल्या, "चालो, इब न्यू नै चालांगे।" के मैं एक दो चीज मन्नै भी ले राखी थी, बोल्या, "वो मौसी के भी देखांगे।" मखा, "मेरे भी देखो और भाई चालो, उड़ै चाल पड़ो।" मखा, फेर आड़ै कट्ठे हो गए सारे। आड़ै फेर न्यू ही वा साल थी पुराणे घर की, उसमें बेड पै, बीच में बेड घल्या रहंदा, उस पै लोटदे बैठदे सारे। न्यू ही आड़ै भी उस्से के ढाल न्यू ही साल सै या पितेसर आली भी, न्यू ही अपणा इसमें लोटैं बैठेंगे सारे। फेर अपणा चाह पाणी बणाया, पिया, एक एक रोटी खाई अर वार लग बैठे रहे। फेर आड़ै तो हमनै बजा दिए होंगे, मेरे ख्याल में 5, अक 5 तै ऊपर टेम हो गया। फेर बाळक हर्षू भी सोगी, गोलू भी सोगी, के सै या थोड़ी सी वार वानी भी सोगी, सारे सो गए सज सज करके। मखा चलो ये भी सो लेंगे थोड़ी बार, बखत तै कोनी सोवेंगे। फेर वानू तो बखत सो जा ना, वारी उठ ले फेर सोण का टेम ताईं। तो भाई राम राम सारी प्यारी प्यारी यूट्यूब फैमिली नै, अपणा प्यार साथ सपोर्ट न्यू ही बणाए राखियो और हम अपणा न्यू वीडियो दिखांदे रहांगे।